चारण कवियों की स्पष्टवादिता और खरी खरी, खरी खारी है पण खरी है, केवणी एक नजीर आपरे हामी पेश करूं कि राजा बखत सिंह, जको अजीत सिंह रा बेटा हा, और उनको नागौर वाने दे दियो हो, वे नागौर हा। और बखत सिंह वीर टणको हो, इणमें कोई दो राय नहीं है, बहुत अपरबळी वीर हो, लेकिन वांरे माथे एक कलंक लागोड़ो हो, पितृहंता। बखत सिंह आपरे पिता री हत्या करी। तो पिता री हत्या करणे हूं तो मोटो कोई अपराध वे ही कोनी। केवे कुण? और निंदात्मक काव्य अगर केवे तो ठा हो सजा कांई मिलणी है, इण वास्ते सब चुप हा। उण टाइम रे मोने इंदोकली रा बारठ देवकरण जी, इंदोकली नागौर में ही, बखत सिंह नागौर रो राजा, और वां एक पिता मार पच्चीसी बणाई और वा बखत सिंह ने जान हुणाई। देखो आप चारणों की निर्भीकता। पिता मार पच्चीसी रा 25 दूहा है, उण मोने एक प्रसिद्ध दूहो है कि नृप भगता राच्यो नहीं, अरे जूने नरकों जीव, अरे आछी दी अजमाल रा थे नवे नरक री नींव। हे बखत सिंह, थू एड़ो काम करियो है कि नरक रो गामी तो हो, पण ओ पिता ने मारन तो थे इत्तो अक्षम्य अपराध कर दियो कि एक नवे नरक री नींव दे दी। जळ जोगी अगन राजा ज्योंरी उल्टी रीत, डरता रहजो परसराम जी ये थोड़ी पाळे प्रीत। वा ईज हुई। देवकरण जी ने देश निकालो दियो, वे बीकानेर जान रिया। इंदोकली नागौर में ही, और जावतो एक पंक्ति कही कि नाक भींचने नीसरूं थारो नरियंद कितोक नागौर। देखो आप उस कवि की निर्भीकता और स्वाभिमान के जाऊं परो राज थारो है अठे, लेकिन है कितोक थारो नागौर, हूं तो नाक भींच निकलूं जिते नागौर पार हो जाई, और वो बीकानेर जाकर रहे। और बखत सिंह रे इण कृत्य रे माथे और भी कई दूहा है। एक बार बखत सिंह भैंसे रो वध करियो, उण टाइम में जका हॉ में हॉ मिलावणिया वे नी, वाह वाह, खमा खमा करणिया घणा ही हा। लेकिन एक चारण कवि ने एक दोहा कहा जो वाकई उनकी स्पष्टवादिता को उजागर करता है। उण दूहे रो भाव ओ हो कि भाई जके बाजुओं रे मोने इतनी ताकत है कि बाप रो ही माथो वढ सके, तो इण भैंसे रो तो कोई भार ही कोनी। वो ही बगतो, वा ही बगत, अरे वा ही वा तलवार, बाप बढे जिण बाहुओं, भैंसे रो की भार। के रे गेलो क्यों खमा खमा, हाँ, हाँ, हाँ जी, हाँ जी करो। इण बाजुओं में तो इतनी ताकत है कि बाप रो ही माथो बाढ सके। एकर बखत सिंह जी घोड़े ने घुमान लेन आया और बापो, बापो कहन घोड़े ने ठहरायो और शब्द निकलियो बापो, बापो, घोड़े रे वास्ते होया करे। उण समय रे मोने कवि रो देखो दूहो स्पष्टवादिता रो, तुरंग तजेलो प्राण। बापो मत कह बखतसी कंपत है के कौण, एकर बापो कह दियो तुरंग तजेलो प्राण। हे बखत सिंह, थारे मुंडे वो बाप शब्द ओपे कोनी, तू पितृहंता है। और अगर बापो बापो इण घोड़े ने बापो कह दियो तो घोड़ो मर जाए। धन्यवाद।